तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत हे। और संगवारी हो, आज ये 30 तारीख और सुबह के 11 बज चुके हे। और ये वीडियो मम्मी मन हॉस्पिटल जाने वाला रहिस हे नाना के छुट्टी कराए बर, त मैं वही वीडियो बनात रहे हूँ घर में, त आप मन ला आगे वीडियो देखे। एमन नौटंकी करा, देखा संगवारी हो, अबे गाड़ी निकालत, अब पोछा लगात। ये दादा। ओला देख पापा ला, पापा जाही का आज? हाँ। आही तो जाही। गाड़ी निकालत। आज चल, अभी ओती भी है ना, तेकर है तो। संगवारी हो, एमन बैठत हे, जात हे एमन ह। अउ एक झन हो। यही दे आ। जाना ते है, कैसे करथस? नी चढ़स। तो संगवारी हो, अभी दोपहर के 3 बज चुके हे और मैं खाना वाना खा डरे हूँ, आराम करत रहे हूँ थोड़ा से। और नानी ह चावल निमारत हे, मम्मी गे हे हॉस्पिटल, आप मन ला दिखलाए हूँ व्लॉग में। और अभी ओमन निकल गे हे, आवत हे, आज छुट्टी करिस हे। वैसे तो कल करने वाला रहिस हे, लेकिन नहीं होइस हे छुट्टी। और पिछला व्लॉग में बताए रहूँ कि मतलब छुट्टी होही ऐसे करके, लेकिन नहीं होय रहिस हे। और आज हे 30 तारीख, तो आज छुट्टी होवत हे और निकल गे ओमन ह। आही तो दिखलाहूँ संगवारी हो। और दोपहर में आराम नहीं करूँ, आज वीडियो शूट करूँ कहत रहूँ रील्स, लेकिन नहीं शूट करे हूँ, काबर यहाँ नेटवर्क ही नहीं है, मतलब हे लेकिन चलत नहीं है। 2 GB, 4 G ऐसे बस बतात हे, लेकिन चलत नहीं है ना, जबकि ना जियो के हरे, तेकर बावजूद भी। अउ ना, का बोलथे, कल सब मैं अपलोड करत हूँ, दोपहर में अपलोड करे बर मैं रखे रहूँ ना, दोपहर में वीडियो अपलोड हो जाही कोई भी टाइम में, लेकिन अपलोड हो जाही ऐसे कर, लेकिन वो वीडियो अपलोड नहीं होइस हे, मतलब महाराष्ट्र वाले के वीडियो बनाए रहूँ त, लेकिन आज अपलोड होइस हे, आज 12 बजे सुबह से, मतलब कल रात से अपलोड करे बर छोड़े रहूँ, अपलोड नहीं होइस। तीन बार ना, मतलब अपलोड करे हूँ ना तीन बार, तीनों बार में ना आधा अपलोड होइस, ओकर बाद फिर अपलोडे नहीं होत रहिस हे ना, नहीं बतात रहिस हे, अपलोडिंग बस लिखात रहिस हे, लेकिन अपलोड नहीं होइस हे ना। ओकर बाद तीनों कैंसिल करे, ओकर बाद मतलब डिलीट करे, ओकर बाद फिर ना आज सुबह से ना अपलोड करे हूँ, 7 बजे रहिस उतना टाइम से एक ठो मोबाइल से ये करे हूँ, वाईफाई ले रहे हूँ मतलब, तो ओमे से ना कनेक्ट करके मतलब ऐसे ही करे हूँ, अपलोड करे हूँ, तो ओकर नेट खत्म। फिर वो वाले छोड़ के फिर दूसरा मोबाइल से फिर कनेक्ट करे हूँ, तब जाके अपलोड होइस हे। बहुत मुश्किल से अपलोड होत वीडियो मन ह। शॉर्ट वीडियो भी डाले हूँ तो वो आधा घंटा बाद अपलोड होइस, फिर मैं डिलीट कर दूँ संगवारी हो, शॉर्ट वीडियो रहिस तेला। अउ ज़्यादा कुछ नहीं बोलूँ, अभी ना नाना आही ना, तब फिर दिखलाहूँ संगवारी हो। पता नहीं नाना सब झन आही त दिखलाहूँ कौन कौन हे तेला। ठीक, मैं जात हूँ, ओती बैठूँ, नानी चावल निमारत हे। ठीक भैया, देखो संगवारी हो, नाना आगे, नाना आगे, घाम आथे एकदम सीधा। अरे बैठे, देख तो नाना, तो वीडियो बनात, देखबे। अभी छुट्टी होय कइसे संगवारी हो। अरे नोनी अब्बड़ गोठियाथे। अउ दुकान में मैं बैठे रहूँ संगवारी हो, दुकान हवे इहाँ त एदे गोठियात रहिस एकदम, मोर बैठे रहूँ तब तक। हाँ। है ना? अभी ऐसा संगवारी हो, 3 के बजे आए, आधा घंटा हो संगवारी हो, आधा घंटा। इन्ने चिल्ला दुकान खोलते हैं घर। चला दोनों वहाँ, पहला दिन पहली गिरे की है दादा। तो देखा सब कोई देखी, वो नाना हरे, एदे नानी आत हे। दे दे। गरम पानी। हाँ। बाद में मिलता है संगवारी हो। संगवारी हो, शाम के टाइम हमन ह मोमोज खाए बर लेगे रहिस मामा, तो वीडियो बनात रहेंव। अउ सामने ल देखेंव ना, तो सामने से गाड़ा बइला आत रहिस ना, तो फिर ओकर वीडियो बनाएंव। देखो, बहुत दिन बाद देखे बर मिलिस हे। अउ आगे आप मन ला मार्केट के नज़ारा दिखाहूँ। तो देखो संगवारी हो, हमन खाए बर आ हन। अभी बनात हे चाउमीन। ये हरे खुड़खेड़ा गाँव हरे ना? आओ, काय? म्हणजे म्हणजे कहा, मतलब ये ना मराठी बोलथे, मतलब मोला बिल्कुल समझ नहीं आय, ये मराठी बोलथे। ये फ्रंट कैमरा दिखला, हाँ, रुक जाएगा। ए मराठी बोलत रहिस संगवारी हो, ई हरे। म्हणजे मतलब मोला बिल्कुल नहीं पता, ये मराठी में बोलथे। मोमोज अउ गुपचुप ला कइसे धरे हे। अउ देख पैसा पेमेंट करत हे, ये देख खाए बहुत सारा हे। ए गाना नहीं पता का हरे संगवारी हो, कुछ समझ नहीं आते। चाउमीन वाउमीन होही, पाव भाजी भाई, पाव भाजी ऊपर में लिखाए हे, दे ऊपर में। ए धान गुपचुप हे अउ धान चाउमीन वाले। नाना सुते हे। कुल्ला करी हो। ए दे मम्मी जात हे, दे कटोरा मंगात हे, ए दे आत हे। दे पाड़े हे, गाड़ी मन मारे हे। बना दे। कैसे करा देख मैं। अरे छोड़। मामी, छोटे वाली कहाँ गई पता नहीं। भात मंगात। चलो, देखा थे, व्लॉग देखा थे दोनों कोई। संगवारी हो, 8:30 बज चुके हैं, हमन खाना खाबो। सिमरन, मैं, मम्मी अउ दे नानी, ए समर। अउ तो एक झन तो रुसा हे। सो गिस नाना हा? हाँ। सुता। हाँ, गोली खवाया हाँ। बदली से। हाँ। तो चलो भात खाओ। चलो तो। भात खाए बर सब बैठे हन, लेकिन हमन गोठियात रहेन, खात नहीं रहेन। अब खाबो। मामी हमन ला देखत हे। चल ना खाबो। अउ संगवारी हो, हमन लाडो से बात करत रहेन। तो एला देखत। पहिरत नहीं है। ओकर ला कते के टांगे हुए देखे। त हमन खाना खाथन संगवारी हो, बाद में मिलथन, ठीक। ते कछु नहीं कहास? नहीं। मत बोल। संगवारी हो, हमन थाली में खाबो कहात हन, त पतरी में धुका दे, अब पतरी दे बर जा दे। पतरी में धुका दे। आ दे बता, मामी लाही पड़ोसी मामी हे। अरे, कहाँ थे ती? अउ मन ती भरे। गिस कि नहीं गिस माँ? गिस हे पतरी लाए। ओ, ओती बर गे लाए। पतरी लाए गे, कि ले? संगवारी मुनगा भात, अरे मुनगा अउ आलू हे। अउ मम्मी के दे। एला नहीं मिले। भात दे। तो संगवारी हो, सुबह के बज चुके हैं 7 अउ मैं ह वीडियो के एंडिंग करत हूँ, काबर कि रात को मैं एंडिंग करे बर भूल गे रही हूँ। अउ अभी एंडिंग करत हूँ। वो रहना में बैठे रहो, वहाँ पे आग जलत हे तो, लेकिन वहाँ पे ना गाना बजत हे, तो वापिस यहाँ पे आहूँ रूम में। और आज हमर लास्ट दिन हे, आज हमन चल देबो घर। के बजे जाबो पता नहीं, 12 बजे कि 1 बजे, कोई गारंटी नहीं है। अउ ए डहाने बस बॉर्डर के ऊपर निकल जाबो ना, तहाने कतनो बजे ले घर पहुँचबो, वो टेंशन नहीं रही। अब देखथन, अब व्लॉग एंडिंग कर संगवारी हो। अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक कमेंट कर दो। काबर वीडियो अपलोड करे में बहुत ज़्यादा दिक्कत होथे, नेटवर्क नहीं मिलत हे, एक दूसरे के मोबाइल से कनेक्ट करके मतलब ऐसे अपलोड होइसे वीडियो हा, तो दिक्कत होथे, तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। अउ अभी तो मोर नाना ठीक है, अच्छा है, लेकिन अभी ऑपरेशन होही कुछ दिन बाद। अभी तो एकदम मतलब कमज़ोर है, बात भी धीरे धीरे करत रहिस ना, ज़्यादा बात करे भी नहीं है, बात नहीं करना है ना, ज़्यादा हार्ड वर्क नहीं करना है। अभी पता नहीं कितना दिन बाद ऑपरेशन होही, तो शायद फिर वापस आना होही देखे के नाम से। काबर तुरंत में ऑपरेशन नहीं कर सके, काबर अभी ओकर शरीर में खून भी बहुत कम है और बहुत कमज़ोर हो गया, और थोड़ा सा ना बीपी भी मतलब ना एकदम लो है ना, काबर डर जाथे ऑपरेशन होही करके, तो ओकर वजह से। और अभी बहुत अच्छा है, देखे से भी और बात करे से भी। आ रहे ना, वो टाइम में थोड़ा सा अलगे दिखत रहिस हे, अभी थोड़ा ठीक है। और वीडियो के एंडिंग करत हो, अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक कमेंट कर दो, शेयर कर दो। मिलता नेक्स्ट व्लॉग में। बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।